अस्सलाम वालेकुम नाजरीन, मेरी धरती मेरी दुनिया में खुश आमदीद। मैं हूँ आपकी मेज़बान अमीना खान। नाज़रीन, हालिया सैलाब और बारिशों से डेरा इस्माइल खान को तारीख की बदतरीन तबाही का सामना करना पड़ा। सैलाब से मुतासरा इलाकों में पाक फौज ने सैलाबी रेलों में घिरे लोगों को बहिफाजत निकालने से लेकर उन्हें रिलीफ फराहम करने तक अहम किरदार अदा किया है। इस हवाले से खुसूसी रिपोर्ट आज के प्रोग्राम में शामिल की गई है, जबकि सेहत, तालीम और दीगर शोबों में अवाम को दरपेश मुश्किलात का जायजा भी आज के प्रोग्राम का हिस्सा है। नाज़रीन, प्रोग्राम के आगाज में सबसे पहले आपको लिए चलते हैं सुबह सिंध की तरफ और देखते हैं सिंध से मौसूल होने वाली अहम रिपोर्ट्स और खबरें। नाज़रीन, कोटरी में सैलाबी रेले ने तबाही तो की, जिसमें ईसा खान शोरो गांव को तो सैलाबी रेले ने बिल्कुल ही तबाह कर दिया। जहां ना सिर्फ 40 से ज़ायद गरीब हारियों के घर गिरे, वहीं उन हारियों की मेहनत से लगाई जाने वाली कपास, गन्ना, चावल, मिर्च और प्याज की फसल भी तबाह हो गई। मज़ीद तफसीलात जानते हैं इस रिपोर्ट में। कोटरी के जिन इलाकों में सैलाबी रेले ने तबाही मचाई, उनमें ईसा खान छोरो गांव भी शामिल है, जहां सैलाबी रेले ने गरीब हारियों का सब कुछ तबाह कर दिया। ईसा खान छोरों में जहां गरीब हारियों के घर गिरे, वहीं उनकी मेहनत से लगाई गई फसल कपास, गन्ना, चावल, मिर्च और प्याज भी तबाह हो गए। हारियों ने दुनिया न्यूज को बताया कि सैलाब आने से सब कुछ खत्म तो हो गया, मगर सितम ज़रीफी ये है कि मकामी MPA डॉक्टर सिकंदर अली शोरो एक वक्त का खाना देना भी गवारा नहीं करते। उन्होंने इल्जाम लगाया कि डॉक्टर सिकंदर अली शोरो राशन के अलावा मिलने वाला खाना भी सिर्फ अपने लोगों को देते हैं और दूसरी बरातियों मल्लाह, शोरो, लाशारी, बरफत को एक वक्त का खाना भी देना गवारा नहीं समझते। उन्होंने सदर, वजीर आजम और वजीर आला सिंध से मुतालबा किया है कि ईसा खान छोरो गांव के मुतासरीन की मदद की जाए। सेवन एयरपोर्ट की इमारत और रनवे पर 6 दिन से पानी खड़ा है। सेवन झंगारा रोड और इंडस हाईवे ज़ेरे आब आने के बाद 5 दिन से दादू और सेवन का जमीनी राबता मुनक़ता है। मुख्तलिफ आबादियों में 6 से 8 फुट पानी खड़ा है। लोग भान सईदाबाद तक कश्तियों के जरिए जाते हैं। रेलवे ट्रैक की बहाली भी नहीं हो सकी। कोयटा जाने वाली 2 और 4 मकामी ट्रेनों की आमदोरफ्त ताहाल मुअत्तल है। सेवन शरीफ में आर्मी की तरफ से 1 और इंतजामिया की तरफ से 5 कैंप कायम किए गए हैं। कश्मीर की यूनियन काउंसिल हैबत में मौजूद टोड़ी बंद में गुज़श्ता माह 2 शगाफ पड़ गए थे, जिसे पुर करने के लिए महकमा आपाशी को 64 करोड़ रुपए जारी किए गए। टोड़ी से गांव दुरानी तक 3500 फीट का शगाफ पुर कर लिया गया। ताहम यूनियन काउंसिल हैबत और दड़ी के दरमियान 2500 फीट शगाफ अभी तक पुर नहीं किया जा सका। पानी की मुसलसल आमद से कश्मीर, शिकारपुर, जैकबाबाद, जाफराबाद, नसीराबाद, शहदाद कोट, दादू और जामशोरों के अजला मुतासिर हो रहे हैं। माहिरीन का कहना है कि शगाफ जल्द पुर न किया गया तो जिला लाड़काना भी मुतासिर हो सकता है। जिला शिकारपुर के यूनियन काउंसिल मिर्जापुर के गांव ड्रगपुर के रिहायशी माजूर खानदान का कहना है कि उनके खानदान के बच्चों, बूढ़ों और खवातीन की जिंदगियां बिनाई से महरूमी की वजह से पहले ही अबतर थी। अब सैलाब ने उनकी मुश्किलात में बेपनाह इजाफा कर दिया है, लेकिन अभी कोई हुकूमती नुमाइंदा उन तक पहुँच नहीं सका। नाबीना अफराद का कहना है कि वोट लेने के लिए तो मौजूदा हुक्मरान यहाँ चले आते हैं, लेकिन उन्हें सीट जीत जाने के बाद हम जैसे गरीब याद ही नहीं आते। आंखों की रोशनी से महरूम अफराद ये शिकवा भी कर रहे हैं कि उनकी माजूरी का किसी को एहसास ही नहीं और अब तक महकमा सेहत तक भी उनकी रसाई नहीं हो सकी कि अपनी आने वाली नस्लों को ही मौरूसी बीमारी से निजात दिलाने की कोशिश करें। दिल की ख्वाहिश आहे जेकर असां जो इलाज थींदो तो असांजी इहा तमन्ना आहे त ख़ुदा करे असांखे अखियूं थियनि। असां त चाहियूं जेकर सुखी ज़िंदगी का गुज़रे नहीं, हाणे ताईं त ई दफ़ा खाधासीं। हुकूमत कोन आई का त को जरी। हुकूमती दावों के साथ साथ मुल्क में सरगर्म गैर सरकारी तंजीमों की कारकर्दगी के सामने भी इस माजूर खानदान की गमो अलम से भरी जिंदगी एक सवालिया निशान सक्कर से 150 किलोमीटर दूर मिर्जापुर के इलाके में एक ही खानदान से ताल्लुक रखने वाले 40 से जायद अफराद पैदाइशी नाबीना मौजूद हैं। उनका कहना है कि हुकूमत ने अब तक उनके इलाज मुआलज पर तवज्जो नहीं दी। अगर उन्हें आंखों की रोशनी मिल जाए तो वो भी कारामद पाकिस्तानी बन सकते हैं। कैमरामैन असगर अब्बासी के साथ इमदाद बोजदार, दुनिया न्यूज, सक्कर। अमरीकी जेल में कैद डॉक्टर आफिया सिद्दीकी की रिहाई के लिए
ہر پاکستانی کی خواہش ہے کہ انہیں جلد رہائی نصیب ہو، لیکن دونوں ممالک کے درمیان بہتر تعلقات ہونے کے باوجود یہ معاملہ حل نہیں ہو سکا۔ حکومت کی جانب سے سفارتی سطح پر خاطر خواہ کوششیں نہ ہونے پر سیاسی اور مذہبی جماعتیں امریکہ پر دباؤ بڑھانے کے لیے احتجاجی مظاہروں کا سلسلہ جاری رکھے ہوئے ہیں۔ ڈاکٹر عافیہ صدیقی کیس کے فیصلے کا وقت جیسے جیسے قریب آیا، احتجاج نے زور پکڑ لیا۔ کراچی میں جماعت اسلامی، پاکستان مسلم لیگ نون، شباب ملی اور دوسری تنظیموں نے کراچی پریس کلب سے امریکی قونصلیٹ تک احتجاجی ریلی نکالی۔ پولیس نے مظاہرین کو امریکی قونصلیٹ جانے سے روک دیا، جس پر مظاہرین نے شاہراہ پہ دھرنا دیا۔ مظاہرین انتہائی جذباتی تھے۔ ان کا مطالبہ تھا کہ حکومت ڈاکٹر عافیہ صدیقی کی رہائی کے لیے مؤثر اقدامات کرے۔ ڈاکٹر عافیہ صدیقی کی رہائی کے لیے ملک بھر کی طرح کراچی میں بھی احتجاجی مظاہروں کا سلسلہ جاری ہے۔ مظاہرین کا کہنا ہے کہ ڈاکٹر عافیہ صدیقی کو فوری طور پر رہا کیا جائے۔ کیمرہ مین حسن بلگرامی کے ساتھ شاہد غزالی، دنیا نیوز، کراچی۔ اور ناظرین اب ایک نظر صبح سندھ سے موصول ہونے والی اہم خبروں پر۔ صوبائی وزیر فشری زاہد بھرگری، ایڈمنسٹریٹرز حیدرآباد آفتاب کتری اور ای ڈی او ریونیو برکات رضوی نے حیدرآباد میں مقیم سیلاب متاثرین کو وطن کارڈز کے اجرا کا شیڈیول جاری کر دیا۔ پریس کلب میں نیوز کانفرنس میں صوبائی وزیر زاہد بھرگری نے کہا ہے کہ حیدرآباد کے 105 ریلیف کیمپوں میں 60,000 سیلاب متاثرین کو 14 دنوں میں ترتیب وار وطن کارڈز جاری کیے جائیں گے، جس کے لیے نیا اسٹیڈیم میں 22 کاؤنٹر لگائے گئے ہیں تاکہ کوئی بدنظمی نہ ہو۔ انہوں نے بتایا کہ روزانہ 800 افراد کے حساب سے رجسٹریشن کر کے وطن کارڈز جاری کیے جائیں گے۔ ایک 14 روزہ شیڈیول کے مطابق کیمپوں سے بسوں کے ذریعے متاثرین کو نیا اسٹیڈیم میں قائم کردہ نادر رجسٹریشن کاؤنٹرز پر لایا جائے گا، جہاں ان کی رجسٹریشن کرنے کے بعد وطن کارڈز جاری کیے جائیں گے۔ دوسرے مرحلے میں ان لوگوں کی رجسٹریشن کی جائے گی جو کیمپوں میں نہیں ہیں۔ انہوں نے مزید بتایا کہ متاثرہ علاقوں کا ڈیٹا حاصل کیا جا چکا ہے، دیگر علاقے کے لوگوں کو رجسٹر نہیں کیا جائے گا۔ جامع حق ہونے والے متاثرین کو امداد دینے کے حوالے سے جلد پارلیمنٹ پارٹی کا اجلاس منعقد ہوگا۔ سی آئی ڈی پولیس حیدرآباد نے بینک ڈکیتیوں میں ملوث 8 افراد کو گرفتار کر لیا۔ ملزموں کو سپر ہائی وے سے اس وقت گرفتار کیا گیا جب وہ مبینہ طور پر کسی واردات کی نیت سے کراچی کی طرف جا رہے تھے اور کرائے پر لی گئی 3 گاڑیوں میں سوار تھے۔ ملزموں سے بھاری مقدار میں اسلحہ بھی برآمد ہوا ہے۔ پولیس کے مطابق ملزم ٹنڈو الہیار بینک ڈکیتی سمیت کراچی اور سندھ کے مختلف شہروں میں ڈکیتی کی وارداتوں میں ملوث ہیں، جنہیں تفتیش کے لیے نامعلوم مقام پر منتقل کر دیا گیا ہے۔ اور ناظرین یہاں لیں گے ایک بریک کے بعد ملاحظہ کیجیے۔ آر سی ڈی شاہراہ کراچی کو وسط ایشیائی ریاستوں سے ملانے والی اہم شاہراہ ہے جو خستہ حالی کا شکار ہے۔